लड़कियां धोखा दे के चल जाती है। हाँ, प्यार मोहब्बत में अक्सर ये होला। तो 1 साल बाद लड़को फोन करता अच्छा, आ लड़किया के याद दिलावता कि का तू हमरा से वादा कैले रहलू, का तू कहले रहलू, याद कर। एक हम लाइन कहे आपके लिए कि जमी से आए हैं चलो जमी पे देख लेते हैं, कि जमी से आए हैं चलो जमी पे देख लेते हैं। लोग कहते हैं कि हम अपने हैं अपने हैं अपने हैं, चलो आज उन अपनों को भी आजमा कर देख लेते हैं। और लड़को बड़ा भाव में कहत का कहत कि सोची सोची बात कि सोची सोची बात हमार अर्जिया घबराइल बा, कि सोच सोच बात हमार अर्जिया घबराइल बा, ना जियब तहरा बिना आज बुझाइल बा। सोची सोची बात सोची सोची बात हमार जिया घबराइल बा, सोची सोची बात हमार जिया घबराइल बा। हम चाहब कि गुरुजी जैसन एक्टिंग करेनी हम एक बार अरे गुरुआ जी आ जाए फिर से। गुरुआ जी ना करी हैं सोची सोची बात हमार जिया घबराइल बा। एक बार और लेके सोची सोची बात हमार जिया घबराइल मत गिरत बाबी ना जियब तहरा बिना आज बुझाई ना जियब तहरा बिना आज बुझाई ना जियब तहरा बिना आज बुझाई बा। एक लाइन आपके लिए कहे कि का कमी रहे हमरा प्यार में कि तू हमके भुला देला, कि का कमी रहे हमरा प्यार में कि तू हमके भुला देला, दूसरे के नाम के मेहंदी अपने हाथ में रचा लेंगे। यही बरौरा खाती बोला क्या दिल का जना हाय हाय
देला जीवन जिंदगी, केहू देला जीवन जिंदगी, केहू क्षण में गवा देला। केहू देला जीवन जिंदगी, केहू क्षण में गवा देला। अब ना जियब तहरा बिना, आजे बुझाइल बा। ना जियब तहरा बिना, आजे बुझाइल बा। अंतरा बोले कि सोंगे जी मार के। ये जो कलाकार गा रहे हैं, ये सब कलाकार जो हैं, अदिति को बुलाया गया है, बबीता जी को भी हमारे आग्रह पर बुलाया गया है। ये जो छोटे छोटे कलाकार हैं, छोटे भाई हैं, बेटे हैं, ये लोग कलाकार थावे वाली माई के कृपा ईसन बा कि लोग हमारा सीधापन के फायदा उठावेला। ये लोग जानता कि बड़का के मंच पर जाई, पवन सिंह जी के मंच पर जाई, अतना उनकर फैन मिली है, अतना उनकर बॉडीगार्ड मिल गई है, अतना उनका कमेटी में लोग खड़ा हो गई है कि मंचों पर जाए के ना मिली है। लेकिन हम एगो सौभाग्य कमाई बानी कि लड़का आइल बा, तो बेचारा गावता, एकरा गावला से आगे बढ़ जाए, मेहनत करे। बाकी हम यही चाहतनी, कई बार कहले बानी, आजो कहतनी कि अदिति के ध ध के गावत रे से तू आगे ना बढ़ो। काहे अभी खातिर अच्छा लागी लोग के, बाकी सीखल जरूरी बा। सीख के गईबो तो आवे वाला समय में जब बड़े बड़े कलाकार बुढ़ा जाई हैं, तो तहरा नियन कलाकार के नंबर नहीं। गलती तो तू सीख के गावो। अभी लड़का बड़ो, 2 साल 4 साल 5 साल बीती, आवाज चेंज हुई। और आवाज जरूरी नहीं है कि नीलकमल सिंह से हुई। नीलकमल सिंह जी के हम बचपन में सुनले बानी कि आवाज जब पातर रहे, ओकर बाद गारंटी ना। नथुनी सिंह व्यास जी, जेकर लड़का के नाम रहे कमलेश सिंह जी, उनकर लड़का के आवाज चेंज भइल, आज केहू नहीं के चिन्ह। नथुनी सिंह जी के चिन्हता छोटे बाबा। आज तो लड़का बड़ा, बचपन उम्र कम बा, लड़का को ने केहू सुन लेता। हमें विनती करब तहरा से कि स्टेज पावे के फेरा में कम रहो, अभियो सीखो। ये तो हम बानी जे तहरा के गवा देतनी, न तो कमेटी और लोग बेचैन बा जे हमहू कुछ गाई। बाकी हम का करी भाई, आ जाले से तो हम मोह लागेला कि जीवन हमहू देखले बानी। तो ई गा लो, अरे ना जी हम तहरा बिना, आज मैं बुझाई बा। ना जियब तहरा बिना, आज मैं बुझाइल बा। तू बौरा हो, मौका मिल रहा तो मौका के फायदा उठावे के चाहिए। एगो गीत गईबो, आ एक ही गीत में ऐसन गीत गावे के चाहिए कि लोग कहे कि ना ना बबुआ गोलू राजा के ना होखे के चाहिए, तोरे होखे के चाहिए। बाकी तू देख ले, तारा चेहरा लगत तारा धरे अभी समय से पहले लड़का जवान हो जाए। तारा भविष्य का तय करी। ये पर ध्यान दो रघु बाबू, छोट भाई हो, बेटा हो। अदिति पर ध्यान एगो गीत मौका मिलेला सौभाग्य से आज के कंपटीशन के दौर में, अब मौका मिलेला तो ऐसा काम करे के चाहिए जब मेन कलाकार मंच के होके ओकरो के डाउन करे के सीखो, तब तहर नाम हो। ना जी अब तहरा बिना, आज मैं बुझाई बा। और गाना के लास्ट अंतरा का कहता सोंगे जी मोर के खोइल रहू किरिया, आज कह छोड़ दिहलो हमार फिकिरिया।
हती चुकी जवान भाई एकरा के हती चुकी जवाने में पड़ जाई एकरा जोरे तू धो धो के रहत रू ऐसा दीदियों के अरे हमारा से डर नहीं खेल लगत का देती वो खींचा लेगा जगह था अरे पागल बहुत सुंदर रघु दिलवा की बात हमार दिल में दबाइल बा दिलवा के बात हमर दिल में दबाइल दिलवा की बात हमार दिल में दबाइल बा बचपन के प्रेम अगर केहू के याद करे को है दूर चल केहू चल भाई बढ़िया से खत्म कर लो अब मान लो कि मैं ठमही मर ले बनी बढ़िया से कहो दूर से रघु लजाना नहीं है कि दिलवा की बात हमार दिलवा की बात हमार दिल में दबाइल बा ना जियब तहरा बिना आजे बुझाइल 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 बा यो के लायक लगवा लाग हेलो